अस्सलामुअलैकुम नाज़रीन, तव्हां ॾिसी रहिया आहियो अक्सर न्यूज़। नाज़रीन, तव्हांखे सिठार जा ख़बर ॾींदा हलूं, जिथे सिठार जा डेपार जा भरिसां ॻोठ लाइ ॾिनो बुर्दीअ जे 20 साला नारी वज़ीरान जी मुमताज़ बुर्दी प्रेस क्लब ते पहुची दायूं आहे त मुंहिंजो मुड़ुसु अली मदद बुर्दी सहरो अली मोहम्मद ऐं ॾेर अली अहमद बुर्दी मूंखे ग़लति कमु करण लाइ तशदुद कंदा रहंदा आहिनि। केतिरा ई भेरा इनकार करण ते मूंखे हाणे माण चाहिनि था, जंहिं लाइ पंहिंजो पीउ माउ जे घर भॼी पहुती आहियां। मुंहिंजे केर बि मदद करण लाइ तयारु नाहे। मां इंतहाई ग़रीब आहियां। वॾेरा ऐं पुलिस जवाबदारनि सां बिट बणियल आहिनि। मज़कूरा ज़ुल्म ऐं माण्हुनि ख़िलाफ़ केतिरा ई भेरा दायो आहे, पर को बि ॿुधण वारो न आहे। हुन DIG सक्कर, SSP खैरपुर ऐं ॿियनि आला अख़्तियारनि खां मदद जी अपील कई आहे त मूं मथां थियल तशदुद जो अज़ालो करे इंसाफ़ फ़राहम कयो वञे। मूंखे रिपोर्ट करे रहियो आहे अल्ताफ़ भुट्टो, अक्सर न्यूज़ सिठार जा।